को। अरे वा। हा, न तो काई करन मांगीची। देख। हा, जननी जनिये दाता, नहीं तो सूर, नहीं तो मक्कल का नूर। वा, वा। येर सारू बेटा चावच। वा, वा। अन बेटा काई काई चाय निक्या। देख रा। मन जगे सारू भली मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे, मन जगे सारू भली मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे। ए, बणजारा सारू भली मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे, मन जगे सारू। ए भली मर जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे। मार समाजे सारू भली मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे, मन देशे सारू। गोरमाटी सारू भली मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे। ए याडी, मन जमाए जगेरो सेवा के। मन जमाए जगेरो सेवा का। लुंगी वाळो बाकी मत देगा। भक्त मना बन जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे, मन देशे सारू। मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे। ए याडी, देशे सारू भली मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए। ए याडी, तारो बेटा कसो जन्म चाय? बेटा जणी चाय तू सुरवीर। अरे मरे समाज तलवार। मन कायदेरो धडा सिकाय दे। अरे आंकी माई आसू मत आए रे, मन देशे सारू। अरे आंकी माई आसू मत आए रे। ए याडी, मार विचार कसे रही तिची? देख। जन याडीन सेवालाल महाराज पेटेम र। जन वो याडीन डोहाळा कसे आये? हाव। ए या। ए या। विचारे। हाव नी। याडी, तोन काई चावच? काई चायनी। मन लागच कला को? हाव। बाशार मुंडी कना तोडिया हूँ। मार हातेम तलवार चाव, तलवार। म। हाव। तलवार लेनताणी बाशा सरीकेती लढाई रमेर मार डोहाळा बोलच। वो खाय पियो हरदा याडी। वो खाय पियो हरदा, मारी याडीन अबेर खाय पियो, हमार घरे रीन तो दुसरोच हरदा। हाव, अलग हरदा आवशे तू। हमारी एवढी दुसरोच हरदा आवच, हमारी एवढी बी तीन जणी परबाती नाम लुचू। कोनी? कई कई बाई मनक्यान काळीर धूड हरदा आवच, हमारी एवढी खावच याडी। हो जर आपण खरो, ई आजच काळीर धूड खारोच। तू वावर वेचव का कोण निकळ? येर वोन केदच हूँ, म काळीर धूड तार पेटेमच खारो छू, तार पूर्ण इस्टेटन वेचन खाई, तो मार नामच मत क। विचार ये। हाव। विचारेती भजन बोलूचू मधुकर महाराज। हाव। कई कई याडी जको घासलेट सुंगच। हाव नी। तू जर घासलेट सुंगीची तो मायरू काई केवळच, तार पूर्ण इस्टेटन बाळू, तू मारो नामच मत। हा। अन वो याडीर विचार कसे र? हा। वो याडीर डोळा काई कोण तारो काई कचा? हा। मन जगे सारू भली मरा जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे, मन देशे सारू। मर जायदा, जायदा। अरे आंकी माई आसू मत आए रे। ए, कना लागी ए मार गोरूरो ध्यान। तेरसे तांडेरो नायक भीमा नायक र। हा। तेरसे तांडेरो नायक नायक। भीमा नायक र। हा बा। पण तंटा मुक्ती अध्यक्ष कुण चावतो तो? वा रे वा। को? ई हिस्सो केरो, ओ साहेब? आपणो। केरो? ई हिस्सो केरो चावतो तो? आपणो। तंटा मुक्ती अध्यक्ष। हा बा। जन भीमा नायक तेरसे तांड चलावच। अरे। ऊ नायकीच कलच। हा बा। नसाब कळो भीमा नायकेन, हा बा। मळाव कळो गोरमाटीन, हा बा। आणि हिस्सो लोक वटा लेगे। हा बा। तंटा मुक्ती अध्यक्ष कोण? महात्मा गांधी तंटा मुक्ती अध्यक्ष। वा रे वा। हम रेगे, हा। हम रेगे रे, हम रेगे। हावरा, हावरा। मन गोरू सारू भली महाराज आये ना, आये ना। झणकारी रे, झणकारी छोरी। हा बा। साहेब, छोरी झणकारी राठोडेर बेटी, हा बा। असराजेर बेटी, ओन झांसी की राणी करन छोड दिने। वा, वा, वा। हमार मान लोक खोस लेगे। हा, खोस लेगे। आजही बी, हा। गोरमाटी, हमार कती कती कच हमार भजन्या जन मन दुख वाटच। अरे वा। हमार धंदो कच हम कच हिंदू संस्कृती छ। आहा। हमार हिंदू संस्कृतीर गोरमाटी नव्हे हम। हा, हा। हमार खाणो अरे वा। वेगळो। वेगळो। हमारो गाणो वेगळो। हमारो रेणो वेगळो। हम कोई जातेन पकडन छेनी, छेनी। पण हमनेन मोळना के हा, हा। हिंदू संस्कृती, हमार संस्कृतीच वेगळी छ। हा बा। वो संस्कृती रो पतो मन ले दाले। ए, मन मन रे गोरमाटी रो छोरा। रो भजन छोड़ा, बेईमान की परगदा। सतनीती बुद्धि दी मन गेदा, गेदा। हमारे घोळ देखो, पेलो घोळ। देख नी। पेलो घोळ हमनेम कसो घालच। हा। हा। अन मधुकर महाराज ये तिन्ही वाते विरोध। वा रे वा। मधुकर महाराज ये तिन्ही वाते विरोध छ। कुणसी वात? बबन से गधा भला। हा। मधुकर महाराजेर पॉइंट छ। पॉइंट छ। बामण जेन कोचो ओती गधा आचो। गधा आचो। मुस्लिम से मुर्गा भला। मुर्गा भला। देवतान से कुत्ता भला। कुत्ता भला। देव कोचो मधुकर महाराज ओती कतरा आचो। वा रे वा। आहा कच। हा। ये हमारे एमा 33 कोटी देव साहेब। वा रे वा। धन्य पगू पडू छु तम। हावनी। देव कतरा? 33 कोटी। अब तू कुणसो साहेब जी? राठोड साहेब, नोकरी? कतरा पगार छ? 40। 1 लाख पगारे वाळेर विचार करो, तम येर काई करो छो? आहा। 1 लाख रुपया जे पगार बी साहेब, अरे वा। तो वोर जिंदगी मानताणी 20 कोटी रुपया कमावच। हावनी। बरोबर? देव कतरा कोटी? 33 कोटी। एके देवेन 1 रुपया देती पिसा कतरा अटके? 20 कोटी, 20 कोटी देव समज गे। हा। 13 कोटी देव तो भाटा कोनी घाल का? वा रे वा। 33 कोटी देव हमार। हावनी। हा। 33 अन हमार एम टिक्का वाळ बी है, मै बी टिक्के वाळो छु। हा। अन हमार टिकली कुकच टिकली। देख नी। हा, हमार टिकली आपणे मार टिकली। हा। ऊ एक वात केतु का निक्या एवढी ध्यान रखाणू, एवढी न रेणू। हा बा। पकोर गाडो भावा। हा। गोविंद घर नाथ गोरा। पकोर गाडो भावा, गोविंद घर नाथ गोरा। ए, तारो पकोर गाडो भावा, गोविंद घर नाथ गोरा। पको तेरा गाडो भावा, गोविंद घर नाथ तो आवा। पकोर गाडो नाचतो आव। आव। पको रकाडो उभा आव। आव। विठ्ठल घर धासतो आव। कशेन आव? कशेन आव? मन को बेन, कशेन आव? विठ्ठल कत आवच मालम छ काई? कत आवच? आषाढी एकादशी कन आरच बापू? हा। पेळणी। पेळणी। बरोबर? हा। अब ई माटी जको पंढरी। वा, वा। अब ई काका जको पेळणी पेरे। पेळणी पेरे। अब तू साहेब पेळणी पेरे। हा। आणि ई पंढरी। पंढरपुरे। हा। पण येर वावरेम काही वदी एक होत। खर। लांबडा। लांबडा। अब ये मामान जको पेळणी बरोबर पेळणी करनाको शिस्तशीर। हाव। अब ओन 10 पोतार वतार आव। वा रे वा। पण ये दोई जणा झाडे हेट बेस जाव। हाव नी। येंदून दोड पोत आव जना ये कूक। हाव। ए, तन काही मालम छ? मन मालम छ। व दोई धणी गोळा शियार्या छ। हाव। थोपलडीच फोड। शियार्या केक्षा। हाव। ए, हाव। तू पंढरपुरेन गो। हाव। अन वो बिचारो वावर मेहनतेती तीन फवारणी दिनो। हा। पेली वणा पेरेर आंग तणनाशक फवारो। वा, वा। जना तू हरेगार दात विचकान ताणी लोकुगंती पिसा मांगन पंढरपुरेन गो। विठ्ठला, विठ्ठला। अन विठ्ठल काही का कोनी आय तारो, अन आती होते ती केरो। पको रकाडो भाव गोविंद घर धासतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव। पछ येन काही वा? हो। ओन 10 पोतार वतार आव। पोतार आव। येन जना कतरा आव? दोड पोतार। येन दोड पोतार वतार आव गोविंद। घर नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव। पण आते ती मामा बैमानकी सुरू वेजा। सुरू वेगी। दोड पोताप कर्ज फिटिये काही? पछ ई काही बुद्धी चलाव। पेली वणा पेले मुकडदमेकन जाव। हा। 30,000 रुपया वटा लाव। गोविंद घर नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव। मामा बैमानकी सुरू वेगी। वेगी। 30,000 रुपया मुकडदमेकनती वटा लाव। हा। गोविंद ओत नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव। जना दुसरे मुकडदमेकन जाव। हा। ओते ती 60,000 रुपया वटा लाव। गोविंद घर नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव। मामा येरकनती 30 न ओरकनती 40। 40। कतरा वेगे? औ। 70 लेल दो। हा। पण अब श्यामरावे सामू जाणू क भीमरावे सामू? केर साम जाव? श्यामरावे सामू जाणू क भीमरावे साम जाणू? पछ ऊ कू काई कर? हा। दोई मुकडदमेन चाट मार सामू भडक जाव। गोविंद घर नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव। दोई जणा मुंबई धास जाव, गोविंद ओत नाचतो आव, पको रकाडो भाव गोविंद घर नाचतो आव। ई सेवा भाया गोरमाटीन सिकाई कोनी? कोनी। सेवा भाया को। हो। मू मलक बेटा सर्जित कर। हा बा। मू मलक सर्जित कर। मू मट्टी खडी कर। पडी मट्टी खडी कर। येर अर्थ आबे तोणी गोरमाटीन निकळू। हा, हा। मू मलक सर्जित अन पडी मट्टी खडी। खडी। अन ऊ जर काही सेवा भाया देख कोनी। अन सेवा भाया कसेरो शिरा बणाय रे निक्या? धुडेरो। धुडेरो। हा बा। आज बी तमने धुडेर शिरा बणातो आवच। बणाच। आज इरिगेशन वावर करलं साहेब, हो, मटेरियलवाळा। हा बा। इरिगेशन वावर करलं। करलं। गहू पिकालं। पिकालं। गहू घर लिया। लिया। टरल टरल भलटना। हा बा। शिरा। शिरा। सेवा भाया ऊ को। हा बा। पडी मट्टी खडी म्हणजे धुरा तारो पडीच छ। पडीच, पडीच। आज काही तार घर ढोर छेनी, छेनी। तार घर बळद छेनी, छेनी। बळदेन कटुळ पेररोची। हा। वो धुरा पर चार लिंबूर झाड लगा द। लगा द, पाणी देऊ कर। पाणी देऊ कर। 1 रुपयान एक लिंबू। 1 रुपयान एक लिंबू। 1000 लिंबू जर वके। 1000 रुपया जमा। 1000 रुपया तार परपंचेम, हा। तार बालबचार सुखी वच। हा। वत करो को मत। हो। अन पंढरपूर जावचो, ए वेंड्या। हा। पंढरपुरेम काही देव छ? छेनी। अब देख कालेन। हा। अब असे पागल छी चाबर जो काल हनुमानेर नवस कर रे। अरे वा। 12वी। हाव। देख रे हनुमान कलागो। हाव। 12वी मन पास वेद कलागो। हाव रे। ए दिले। हो। मन 12वी पास वेद कलागो। हाव। म तोन कलागो की 1.25 किलो पेढा चढावी। हा, 1.25 किलो। अब हनुमान धाटो चलाव मार्क। हाव। मधु। हाव। ए मधु। ए मधु। म काई मामा? देख। अरे तू का डिग्री आहे मग? हाव। अरे काई छी चाबर सतारेच भडा कलागो। बाबा। अब 12वी म कलागो वंदून टक्का देन पास कीदो तो मच कर्मचारी कोनी बळ जाय, काई क्लास वन अधिकारी कलागो। हाव रे। अरे मग ठीक। अब वो एक कलागो घोळ। हाव। दी तीन लटा कतरे कतरा आरेच कलागो। आरेच। देख हनुमान कलागो। ओ सरपंचेर छोरी ती मार सगाई। अब ठीकच कलागो, येन सरपंचेर छोरी ती सगाई कर देन मच कसेन हानो बेसतो कलागो मुंज्या। हाव ना। मधुकर महाराजेर काही मुद्दो छेनी, तमने वाटरो की मधुकर महाराज केरोच, देव छेनी कोनी, हा। देव छ। छ। तम के दियो देव छेनी केतनु म्हणजे अतरा ढीस कोनी को, देवे ती कतरा का आचो को, बामणे ती गधा आचो का को, हा। मुसलमाने ती कुकडो आचो का को। हा बरी। अब देखो, अब घंटा भरेन काही वच। हा। मुसलमान अजानेन उठच साहेब। उठच। पेली वेळा घडी देखच। हा बा। अब 4:30 बज गए। हा। अब अजान का टाइम होगा। वाह, वाह। अब 4:45 बज गए। हा। 5 बज गए। घडी देखच के वो मने ती अल्डावच। घडी देखच। कुकडो कुणस घडी दिटो? देखो कोनी। मन तमारे एवढी कुकड हानुकच काई? आहा। कुकू, कु। केनी। काकू। हानुकच काई? आहा। कुकू कु। हा। कतरीक वेळा सोई ती पेमली तू। जागनी रे सोमला तू। अरे। पण मुसलमान आचो, कुकडो आचो। कुकडो आचो। कुकडो आचो। हाव रे। बबन से गधा भला। गधा भला। घर बांध दिनो मामा। हाव। वीट लायो मामा। लायो। सिमेंट लायो मामा। लायो। लोखंड लायो मामा। मामा। येन पाणी दिनो मामा। मामा। येर बांधकाम किदो मामा न पूजान बामण। बामण। ठीक छ। अब येर नाम बकम बदल गे। हाव नी। येन घरेन आंगडे वस्तू काई केते ते? हाव। उदेपण। ठळक गोरमाटीर भाषा। उदेपण। उदेपण। हाव। अब वो टँड भाषा आहे। हाव, वास्तु। वास्तु। हाव। वास्तु शांती। शांती। मग ठीक छ। अब वही बदल गी। बदल गी। अब घर भरणी कच। हाव, घर भरणी। घर भरणी कोनी, बामणचा पुरा दरवाजा भरणी। हाव। अब आयो बामण। हाव। अब काई तमने बामणेर वाते कळच मन को बे। हा, हा। अब हम संस्कृत शिके साके कोई छो काई करो बेने काई ऊपर हात। बामणेर वाते माना। बामणन जे काही संस्कृत शिके विये वो बाल बच्चान विचारलो तम मधुकर महाराज ई वात को अब पक्को ध्यान। हमार नलवे, हमारो वेतडू, अन बामण आन बेसगो। बेसगो। अन बामण कच, मी म्हणतो तसं तुम्ही म्हणा। म्हणा। मी म्हणतो तसं तुम्ही म्हणा। पण वेतडू गेला हो। हो। आपण वेतडू पागल। हाव नी। तू काई की झुकू केऊ किदो? केऊ किदो? पछ ऊ केलागो। हा। सावधान। सावधान। बेसगे। बेसगे। आणि मी म्हणतो तसा म्हणा। म्हणा। मम। मम। भार्या। भार्या। शिव अर्पण। अर्पण। म्हणजे टाटाण रे वंदे ना। मम म्हणजे मही, भार्या म्हणजे बायको, शिव अर्पण म्हणजे मही बायको तुला अर्पण। अर्पण देना। हा, मग फंक्शन जवानी, तू देना। हा, फंक्शन। पछ बामण आचो गदा, आता पछ घरेर वास्तु येन ऊज बामण आहे। ऊज बामण। अब आता ये डोकरार तेरवी, ये नंदी। हाव। तो या आलबलादीची छाटी करा। अच्छा। अरे, तर काही मंडळ लागेल। ती या खानदानीची छाटी करून तू सत्यानाश करून असे नंदी नाही, याडी बाप ठिकाण लटा खावच काय? काही नाही। अरे मग दुःख वाटत आहे, तर हसो मत। हाव। अभी डोकरीन एक लटा खराव मार माते पर रोन कालेरा नवी तुम्हाला फाशी चढाव। याडी बाप मरे पकड लटा खावच कस काय पागल भक्तीच बडा आपण। ई कते ती आवगी रे भक्ती तमारे? आहा। टकल कराव। हो? म्हणजे वो बरोबर केरेच। हा। तुमची छाटी करून इस्टेट नेतो कोण? हाव। हमारो सत्यानाश, ये भक्तीम छेन रे। छे रे। कहा मधुकर महाराजेर जीव तुटच। एक रा। ई पेली वळा यमर भ्या। हाव। ई तेलीर घर राई लक्ष्मी। हाव नी। ई तेलीरो तेल झाडी आई। अरे वा। मराठा कन आई, मराठा आई। खराटा फेरी आई। हाव। हटकरे कन आई, ओंदुरी बी काई करना को जको डबल कुचू। हाव। अन आप 3 वर्षे ती तमार कन आयच सुदोरो नी। हाव नी। सुदोरो नी। मस्त टिकाव ई नी। जायवाळ छ कतराक दन तमार कन। हा। ई कधीतरी जायवाळ छ। अरे वा। ये सारू डोकरा भजन को तो आई लक्ष्मी येन संभाळो रे। हा। मत काढो हाते ती दिवाळो। वा वा। ए डीजे, ये फटाकडा बंद करो नी। बंद करो। मोठपणी फटाकडा छ। हा वा। बामण घर भरणी कीदो। हा। काई कळी मन को बेन। हा। अमार वाते कतरी कळ जक्को। अरे वा। आता सावधान, आता आपल्याला घरभरणी करायची। करायची। ओम नमः शिवाय। कळी कोनी काका तोन बामणेरी वात, आता डूबगो धन रे। ए, कोनी समधी रे ओ बामणेरी। कना भराय रे तार भेजेम वात। हा, डूबगो धन रे। अंधेरी रात। अब आतेरो बामण। हो। मानोरार बामण पोसतेर बामणेन पोसरोच। पोसरोच। मानोरार बामण। पोसतेर बामणेन पोसरोच। आता साहेब, हो। तू आता एकदा विधी कलडी ठड झाली। हो। पण तुला श्रावण महिन्यात एकदा ब्राह्मणाच्या हातान ते बी पुसतच्या करून घे, गोरमाटीच्या हातान ते देव पळते। हा। काही वात छ राजा। आहा। ए, पूजा मत करो। कोनी। पण आता बामण तो पूजा नाही तो घर भरनी रे। हाव। खातो काही? काही कोनी खातो। आता जेवण किदो याडी? कोनी। के दिनो? सब भरले को। भटजी बाबा, हो। जेवण करा ना, मला जमत नाही। आहा। जमत नाही तो जाय। हा, सीधा नेतो। वा रे वा। गदा नाही, बोजा ले जाय। हाव। पण आता खाई निवड मला आता खाल दो। हाव। की मार टांडरी घर मन जोडा कुटच। कुटच। हाव। हाव नी। से बोजा ले जाय पण खाई नाही। खाई नाही। बबन से गदा भला न देवतान से कुत्ता का? हाव। अब ये घरेम 5 लाख रुपया मेल। मेल the. 33 कोटी देव बसार the. बसार the. कतरा? 33 कोटी देव। अगरबत्ती काई, उदबत्ती काई, मेणबत्ती काई, कुळसीबत्ती काई, सीतासती काई, आरती। ये वाळा 5-7 वरस। हा, हा। अन ओम 5-1 लाख रुपया मेल दा। हाव नी। अन असे सटका सात आठ मेला। मेल। पिसा चोरे। चोरे ना। तार एकांदी देव की काई? के नी। ए, हाव। अगरबत्ती बाळा रोज टांडरो। हाव। मत, मत। मत, मत, चोर मत, चोर मत। अन वत कतरी कतरा पोसो भेर। ए, घरे हुंडा काय देनी? धोती न फाडिये तो मन केदन पॅन्ट वाळे पॅन्ट न चिरे। हा। तमार देवाचे कतराचे। तार तीन पॅन्ट हानूच फाट गेनी। ए, हा। एन देमा गुरुजी कोचा, हो। ये नकराच। अरे वा। ई भजन वेद मामा, हा। यम देव छेनी केताणी कुणा का जाओ। हरी छेनी केताणी कुणा का जाओ। देवा केताणी ना बुंदिया बुंदा न खावत। हरी केताणी ना, हरी केताणी ना बामणा बुंदा न खावत। हो, हो, देव छेनी केताणी कुण का जाओ। हरी हरी छेनी केताणी कुणा का जाओ। देव केताणी न बुंदिया बुंदा न खावच। देव केताणी न बामण लुटन खावच। बामण लुटन खारेच नी। हा बरं। ए महादेवेरो मंदिर बांध। ए, ए। हा, हा। ए। या, या। हा। ये महादेवेरे मंदिरे मूर्ती जरूर थावचा। तुमचो पागल बामण कच महादेव दूध पीवचा। ये जतरा दूध नाकरे ओतरा मोरी वेर बतावचा। दूध नाकेर शोक विये तो एखादी अनाथ आश्रमेम जाय तो। एक दूध पियेती एक देश भक्त बणाचा। वो दूधेर किमिया फक्त भेसी चरायवाळेन मालम, गावडी चारो नाकेवाळेन मालम। पागल महादेव फैलायवाळेन काही मालम। ये मा हरी छेनी केताणी कुणा देवा छेनी केताणी, देवा केताणी ना, देवा केताणी ना, बुंदिया बुंदा न खावत। हरी केताणी ना, बामण लुटन खावत। हो, हो, महादेवेर मंदिर बांधो, मूर्ती जरूर चावच। वा रे वा। कुणसो पागल बामण कच महादेव दूध पीवच। मामा दूध पीवच महादेव? पियेनी। जतरा दूध नाकरे ओतरा मोरी व्यर्थ जावच रे काका, मोरी व्यर्थ जावच। वा, वा, वा। दूध नाकेर शोक विये एकांदी अनाथ आश्रमे जायन जावच। हावनी। वत देशभक्त बणच। हाव। वत न हात पुचरो विये एकांदी वृद्धाश्रमे जाय तो। जाय, जाय। वत न जमरो विये मारी याडी फेने परभाती काळो चहा पीरीच रे। हाव रे। वंदून दोनी। हा, हा। वो दुधेर उपयोग वच। हावनी। तम दुरुपयोग महादेव कररे छो। हाव। ए वेंडी भक्ती। हाव। वो महादेव पीनी रे, वो वोट्या झडप मेलोच। पियेनी, पियेनी। यम हरी छेनी केताणी कुणा यम देवा छेनी केताणी कुणा देवा केताणी ना, देवा केताणी ना, बुंदिया बुंदा न खावत। हरी केताणी ना, बामण लुटन खावत। ए। होटो वंगे सारू आवच। बामणेरो कुंडा बिजनेस करन ओर पूरे औलाद एसीम खरावच, तेल नाकेवाळो पागल मारो साटाम जावच, वो न चढायवाळेन वो कुणसो पागल छेनी पावच, आणि ये चढायवाळेर बालबच्चा पूरे विचो किडाम मर जावच। ये मा हरी छेनी के धारी रे। हो, शनी सिंगणापुरेपर तेल कसेन चावच? ऊ जेती ढेर तेल नाकरे पण हेट टाकीम नाही जावच। ऊच तेल साहेब होटो वके सारू आवच। बामणेरो गुंडा बिजनेस करन ओर औलादेन एसी रूमेम आलिशान शिक्षण शिकान एकांदी कर्मचारी बणान खावच। वा, वा, वा। तेल नाकेवाळो पागल मारो साटा माई जावच। ओर बेलबच्यान विचू किडा तोडन खावच रे। असो कुणसो शनी पागल वो खायवाळेनच फावच। हे हरी छेनी के धारी, कुण कथे देवा छेनी के धारी। हे कुण कथे देवा के धारी ना, देवा के धारी ना, बुंदिया बुंदन खावत। हरी के धारी ना। बामण लुटन खावत। ए सैलानीरे मस्जिदेम, ए बाबा। ए भ्या। हा, हा, हा। सैलानीरे मस्जिदेम चालू कसेन जावच, कुण कच रे अल्ला थंडी लाग जावच। मस्जिदेरे काटेती एक भिकारी काकडन मर जावच रे, ओन चिलटा तोड तोडन खावच। वो भिकारीन मामा शालू जरूर चावच। वो भिकारी जर शालू दे दिनो तो वो भिकारी आरामसीर सोवच। वो गरीबेरो आशीर्वाद तोन मळ जावच। एम देव छेनी के धारी रे। हरी छेनी के धारी। ए कुण कथे देवा के धारी ना, देवा के धारी ना, बुंदिया बुंदन खावत। हरी के धारी ना। बामण लुटन खावत। ओ, वो सैलानीरे मस्जिदेम ई शालू कसेन चावच? ई शालू कसेन चावच? कुण कच रे अल्लान थंडी लाग जावच। वा, वा। ओ भाटान थंडी लागच साहेब। लागेनी। अरे मस्जिदेर काटेती एक भिकारी काकडन मर जावच रे, ओन चिलटा तोड तोडन खावच। ओज भिकारीन रे शालू जरूर चावच। भिकारीन दनी मामा। ओन गरज छेनी। ओन गरज छ। हा, हा। आपण पेलीच म्हणा के खावनी चायनी, हा, जन ओन कत लनी। लनी। अन जे द कच जन चुरन खोनी, आस भक्ती सामा। हाव। ये भक्तीम काही कोनी पडो। छेनी। फक्त ये माई भक्ती काही केमेलो छ। हाव। एकच माटीर सांभळो। वा, वा। माटी काही को जर तमने ना, हा, पडदेम को। को। सिकच। शिकावच। सिक्के राज घडाव। घडावच। सिको। सिको। पण सिको ओतराच सिकाव। हाव। ये देव गिव काही छेनी। आहा। देव बकम 33 कोटी देव वेगे, मै देवेर विरोध छेनी मेना। छेनी। पण देव घणे वेगे जेती डर लागोच। हाव रे। डर लागेवाळा र कोनी, पण देव घणे वेगे। हाव। अन पिसा कमी वेगे। हावनी। जेती चुलबंद करते विये तो गामेवाळ ठीकठाक, अभी बापूर हाव। याडीर तेरवी छ। चालू चुलबंद वेगो। अब आता कतरा लोक छ? 400 घर। हाव। अब ये साहेब जर 200 घरेन चुलबंद के दिनो, 200 घरेन घर पीछे के दिनो, हा, तो जमिये काही? जमेनी। रिसा जावच नी। हावनी। पछ तम 33 कोटी देवे माईती दशेक कोटी देवेन पिसा दे दे रे, जो बाकी गळाट रेच। हाव। जेती एकीनी मत दो, अरे वा। फक्त 20 रुपया नारळेर भाव कतरा छ? हाव। 20 रुपया। 20 रुपया। 20 रुपया नारळ एकेर भाटान फोडे पक्षा। हाव। आपण किधेरो देवेन नारळ फोड रोज। हाव। 20 रुपयारो नारळ, हाव। 5 रुपयार अगरबत्ती, हाव। 5 रुपयार साखर्या, अरे वा। 30 रुपया वेगे। चले। 30 रुपया माईती 20 रुपयार, 10 रुपयार वही, हा, 5 रुपयार पेन, पेन। आणि एक पाटी। हाव। केनी दान कर दो। देवच के दो। हाव। गरीबे। काई न घडरो विये। अरे। ए बेटा, हा। म आज महादेवेन नारळ फोडो, म्हणजे 20 रुपयार नारळ आहे, म ई 20 रुपयार पाट्टी, हा। 5 रुपयार अगरबत्तीर पुडा, म ई वही, हा। आणि एक जको साकरिया, म ई तोन पेन। पेन। ई सीख। सीख। महादेव न पायो तो मन काटना। हा, भाई। ई महादेव खरोच। आणि ई महादेव एक दन जर काही पायो नी, हा। कोण पावगो महादेव? पावच। ऊ महादेव पावगो। हा। ऊ तार औलादेर भीतेर घर बंदा नाकच। सिलापेर पळो कुणसो ऊ देव। हा। पेनेवाळो देव। हा। डिलेम लायवाळो देव तो नालायक छ रे। हा, हा। डिलेम देव आयनी रे। आयनी, आयनी। आणि देवे लार मत लागो। हा। देव फक्त खेतीम छ। अरे वा। हा, देव खेतीम छ, हा बा। देव मोतीम छ, पेनेम छ, ध्यानेम छ देव। अरे वा। देव एवढी छेनी। हा। हरे लाल, हरे लाल, लाल लाल सेवा लाल, वाट देव रे बाल गोपाल, छोड़ पोरा जल्दी चाल। हरे लाल, हरे लाल।